असलामेकुम डियर स्टूडेंट मां आहियां सजाद हुसैन मल्हा ऐं अॼु असांजी मैथेमैटिक्स में टॉपिक आहे फैक्टर्स ऐं ॿी टॉपिक आहे असांजी मल्टीपुल्स फैक्टर छा की चवंदा हुआ पहिरियां असां मैथेमैटिक्स जे अंदरु फैक्टर्स खे एक्सप्लेन कंदासीं त अहिड़ो नंबर जेको कंहिं बि वणजंदड़ नंबर खे पूरी तरह वंडे ऐं में रिमाइंडर कुझु बि न बचे त अहिड़े क़िस्म जे पूरे वंडींदड़ नंबर खे असां फैक्टर चवंदासीं त यानी अहिड़ा नम्बर जिनि जी टेबल जिनि जो खोड़ो अंदरि कंहिं नम्बर ते डिवाइडेंट ते वणजंदड़ नम्बर ते पूरी तरह लॻे ऐं पाशी में रिमाइंडर में कुझु बि न बचे त उन्हनि नम्बरनि खे असां फैक्टर्स चवंदा आहियूं फैक्टर्स मां असां वटि प्रूफ करण जे लाइ हिकिड़ो सुवालु ईअं कीअं सघे थो डेच इज़ द फैक्टर ऑफ ट्वैंटी या कहिड़ो बि नम्बर त थी सघे थो ऐं उन मां हूंदा हेठां ए ऑप्शन में मिसाल 8 एट है बी ऑप्शन में सेवन है सी ऑप्शन में फाइव आहे त तव्हांखे कीअं ख़बर पवंदी त इन टिनि नंबर्स मां वो कहिड़ो नंबर आहे जेको वीहनि जो फैक्टर सॾाईंदो आहे याने वीहनि पूरो पूरो डिवाइड करे सघे थो जेकॾहिं को नम्बर डिफरेंट हुजे त तव्हां चेक कंदव इनखे लेट सपोज़ असां इहा या शइ प्रूव था कयूं ट्वैंटी आहे ट्वैंटी खे पहिरियां एट सां डिवाइड करे ॾिसो टू टाइम एट इज़ सिक्सटीन ऐं रिमाइंडर चारि बचे थी मतिलबु नॉट फैक्टर इहो बि फैक्टर नाहे वीहनि जो ॿियो चेक कयूं था वीहनि ते सेवन जी टेबल जेका आहे उहा चेक कयूं था जेकॾहिं सेवन वीहनि खे ॾिसूं था डिवाइड करे थो या न ट्वैंटी डिवाइडिड बाए सेवन टू टाइम सेवन इज़ फोटीन सिक्स बचनि था इट मीन्स नॉट फैक्टर इहो बि फैक्टर ट्वैंटी जो नाहे बाक़ी जेकॾहिं असां ॿियो चेक कयूं था लास्ट टर्म आहे उहो आहे फाइव ऑप्शन फाइव जी टेबल चेक कयूं था फाइव जी टेबल जेका आहे ट्वैंटी ते उहा फिक्स लॻंदी आहे फोर टाइम फाइव इज़ ट्वैंटी इट मीन्स फाइव इज़ द करैक्ट आंसर तंहिंजे करे असां चवंदासीं फाइव जेको आहे ट्वैंटी जो फैक्टर आहे छाजेकाणि त फाइव जी टेबल ट्वैंटी ते फिक्स फिक्स लॻंदी आहे ऐं को नम्बर कंहिं ॿिए नंबर खे फिक्स डिवाइड करे उन नंबर खे ॿिए नंबर, गें नंबर, गें नंबर, गें नंबर गें जो फैक्टर छॾिबो आहे हाने, हाणे हिन जे अंदरि चऊं था फैक्टर जैम्हल्ल लहंदा तो में केड़ा केड़ा नंबर पार्टिसिपेट कम्बर पै है इनके चबवाइडेंड डिवाइडेंड और जो बार नंबर जैसे टेबल पढ़ू पे चब डिवाइजर लास्ट में जो नंबर बच्चो इनके चबोया कुछ भी कोई नंबर बचे तो उन्होंने चवाना रिमाइंडर हि जो असो ल में आंसर आया फोर इनके असंदाशे मैथमेटिक्स ज लैंग्वेज में इनके कौशनट पढ़बो इंग्लिश में इन आंसर चव मतलब असजे डिवाइड के अंदर चार फैक्टर्स उन्िवाइडेंड डिवाइजर रिमाइंडर एंड क्वशन बाद में हाँ अस टॉपिक आए मल्टीपुल्स है चबे तो मल्टीप्लिकेशन ऑफ फैक्टर्स जैसे फैक्टर्स पा मल्टीप्लाई थन ऐं जेको हुनजे रिसल्ट ईंदो उन रिज़ल्ट खे असां मल्टीपुल्स चवंदासीं यानी जॾहिं नंढा नंढा फैक्टर्स पाण मल्टीप्लाए करे असां हिकु वॾो नंबर तयारु कंदा आहियूं त हुन वॾे नंबर खे मल्टीपुल्स चइबो आहे एक हिकिड़ो एक एक्ज़ाम्पल था वठूं मल्टीपुल्स छा खे चइबो आहे टू जा मल्टीपुल्स था चाहियूं टू मल्टीप्लाए टू इज़ इक्वल टू फोर इन खां पहिरियां वन मल्टीप्लाए टू इज़ ईक्वल टू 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 मल्टीप्लाए थ्री मल्टीप्लाए टू इज़ 4 सिक्स फोर मल्टीप्लाए टू इज़ इक्वल टू एट मतिलबु ईअं तव्हां नंबर जेके आहे मल्टीप्लाए कंदा वेंदव जेतिरा दफ़ा उन जा मल्टीपल ट्वैंटी त याने टू जा मल्टीपुल्स ठही विया आहिनि टू जा मल्टीपुल्स कहिड़ा कहिड़ा ठहिया टू आहे फोर आहे सिक्स आहे एट आहे एंड उन बाद में टेन आहे इहे इन जा मल्टीपल्स आहिनि छाकाणि त टू मां ई ठहिया आहिनि हाणे कोई बि मल्टीपल कंहिं ॿिए नंबर जो हूंदो आहे फैक्टर उनखे पूरी तरीक़े सां डिवाइड कर करे सघे थो मिसाल तौरु हिकिड़ो एक्ज़ाम्पल थो अचे त जेकॾहिं तव्हां प्रूफ करे ॾेखारियो त ही जेके नंबर्स आहिनि टू जा मल्टीपुल्स आहिनि प्रूफ करे ॾेखारियो त टू जा मल्टीपुल्स या न त तव्हां छा इन सभिनी नंबरनि खे टू सां डिवाइड कंदो तरतीब अची वेंदी हिनखे बि टू सां हिन टू सां सभिनी खे टू सां डिवाइड करे वञो त तव्हां वटि हिकु टू टू खे हिकु दफ़ो डिवाइड कंदो टू फोर खे ॿ दफ़ा डिवाइड कंदा टू सिक्स खे टे दफ़ा डिवाइड टू एट खे फोर दफ़ा डिवाइड कंदा आहिनि टू टेन खे फाइव दफ़ा डिवाइड कंदा आहिनि डिवाइड करण बाद में तव्हां नंबर सिक्वैंस में अचनि था इट मीन्स जेके पहिरों सुवालु मिलियलु हुयो टू जा फैक्टर्स आहिनि मतिलबु जेके फैक्टर्स मिलियल हुजनि जेके मल्टीपुल्स मिलियल हुजनि उनखे फैक्टर्स सां डिवाइड करे ॾिसो जेको लास्ट में रिज़ल्ट बचे थो जेकॾहिं सीक्वैंस में आहे त उहे नंबर उन मल्टीपुल्स हलाईंदा उन बाद में ट्वेंटी मल्टीपल है टू जो इन मकसद तो टू ट्वेंटी के फिक्स डिवाइड करें मतलब ट्वेंटी टू में ही टयल है जै तो टू ज टेबल ट्वेंटी त फिक्स लग इट मींस ट्वेंटी बी टू जो ही फैक्टर है ए मल्टीपल सदाई ट्वेंटी इज द मल्टीपल ऑफ टू बिकॉज टू इज द फैक्टर ऑफ ट्वेंटी ज्वेंटी टू जो मल्टीपल है टू इन फैक्टर होंद मन इनको पूरा वीद होंदानी